के दोस्त उनके तरफ से हाँ असही दे देला के काम बा छिटा छिटी पर ठीक ना लगेला। अभी तो बबलू भैया के तरफ साइले नहीं है, अभी सुनीलवा वहीं पगलाइल बा। अभी तक कंपटीशन होखे वाला बा पैसा के, अभी कंपटीशन होखे वाला बा। ए बारा गाना बजाना कम खाली पैसे लुटावे वाला बा लोग। देख लो बाबू स्टेज छोड़ दलो पैसा से भरे वाला भाई। सपने रह जाए का रे हमार। अरे कि जाए पिया कि जाए किसन खेसारी के पर कई रे गइला हो पर कई रे गइला एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण कन्या के भूला